चारण के बदल आहे गले में, इहो किथां खां मिलियो या कंहिं खां मिलियो, इहो असांजे वॾनि जे चवण मुताबिक़ त असांखे के ॿुधाइनि था घणा त बादशाह पीर दस्तगीर जीलानी खां मिलियो। जीअं बादशाह पीर दस्तगीर जीलानी मंज़िल अंदाज़ो त उते चारण को या ॻोठ वेझो या चारण को आयल ॿुधो साईं मंज़िल अंदाज़ थियल आहे त चयाऊं वञी साईं खां पंहिंजी जय माता जी करी ऐं सलाम करी अचां। अची चारण साईं वटि त पहुतो, साईं खे जय माता जी कयईं, चारण साहिबु आई? चए जी हा साईं। हलिया वेठो, तेसीं न ॾिनई सॻो। चए चारण साहिबु हीअ वटि सॻो, तुंहिंजी दुआ पिट अॻे बि हले थी ऐं अॻिते बि वधीक हलंदी। त चारण वटि हुई लोई, थोरो पाखर अहिड़ो लोई जो हुई। चारण चयो साईं तो मूंखे ॾिनो आहे सॻो त आऊं थो ॾियां ही लोई। अॼु खां पोइ पाण सॻे ऐं लोई भाउ आहियूं। उन ॾींहं खां चवनि था त साईं बादशाह पीर दस्तगीर जीलानी खां चारण खे सॻो मिलियल आहे। उन खां पोइ पंहिंजो दरिया पीर जे टाइम मंझि चारण कानो, जंहिंजो पुटु जुगतो चारण, उनजो अॼु बि मकान जुगतो चारण छाछरे तालके तर छाछरे में आहे। उहो कानो चारण वलालम कहिड़े केस में हितां अरेस्ट थी वियो। अरेस्ट थी वियो त उनखे ख़बर न रही त किथे आऊं कहिड़े मुल्क में आहियां, मुंहिंजो मुल्क किथे आहे ऐं मूंखे कंहिं अरेस्ट कयो आहे। हिते इन पंहिंजे देवनि खे पुकारियो त देवनि ख़्वाब में या आकाशवाणी में ॿुधायो त हिते हलंदी पीर दरिया पीर जी। दरिया पीर खे असीं बि तुंहिंजी सपोर्ट करियूं था ऐं तूं दरिया पीर खे पुकार त दरिया पीर तुंहिंजी अची सहायता कंदो। तॾहिं पोइ ॿी राति पई हिन दरिया पीर खे पुकारियो आहे कि किल बिल बाखिया पहर कुड़ता महर दिल माइया, तो फंग हाथी सिर टोपी सोन घणे साइया। हराम चीजा तुर्क हिंदू लालच तुण रहे होय लॻो, दुल्ला ये मोहम्मद पीर दरिया भीड़ कट ॿेड़ी बञो जीअ भीड़ कट ॿेड़ी बञो। भूडंड कोफियो ॾूंठ भूरो घाट अवड़ तणघड़ी, लूंधे लिंगर लोहरा लूंट लिया करी कब्ज़े कोटड़ी। दुरपुर दरिया ताड़ा ऊपर पहरो आपको, दुल्ला ये मोहम्मद पीर दरिया भीड़ कट ॿेड़ी बञो जीअ भीड़ कट ॿेड़ी बञो। अंग्रेज केरे पेश आयो तुहारूं को मुख्तट, जहाज तारण की जल्दी ऐसी जल्दी करो अटे। पंचायत कविया त्रोड़ ॿेड़ी कान को पकड़े तनग को, दुल्ला ए मोहम्मद पीर दरिया भीड़ कट ॿेड़ी वञो जीअं भीड़ कट ॿेड़ी वञो। अञा इन जा सवैया त घणा आहिनि, मूंखे यादि इहे आहिनि, ॿुधायां थो। जय माता दी।